एक ही राम नहीं, अनेक राम ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि अनंत हरि कथा अनंता, अउ कहहि सुनहि बहुविधि सब संता। यानी भगवान के कथा अनंत हे, अथाह हे, ओकर पार ल कन्हो नी पा सके। एक ठिन कथा नहीं हे। ले न महाराज, जतका कन ल मैं जानहूँ, जतका ल मैं समझहूँ, ओतकीच ल बता दे। त सब झिन अपन अपन हिसाब से ओकर सेती राम कथा ल कथे। यानी राम कथा उहिचे गा, रामायण उहिचे। अउ कन्हो जगह ले नहा, कहाँ नवा रामायण लान ला। खैर, ओ दारी वो पार्री म आए रहन, पार्री में एक झिन बाबा कथे, "अत्याचार रामायण होथे गा, अत्याचार।" मैं कथों, "अत्याचार रामायण नहीं हो बाबा, त्रिदिवसी रामायण हे।" ठीक नहीं के हो। आदमी 3 दिन अमटहा साग खाथे, दांत भोथराय ल धर लेथे। 3 दिन ते करेला साग ला रांध देना, वो मुंह कान ला टेड़गा करे ल धर ली। 3 दिन ते आलू साग ला रांध दे, ओ रात दिन उचला कांदा बरोबर उसन उसन के देत रथे। फेर भात बर कन्हो काबर नहीं कहाय कथे। यानी रोजे दिन भात ला रांधत रथो। ले ना, एको दिन कोढ़ा ओढ़ा ल बोर डारो कि कथे। तइसने भगवान के कथा, ओकर कथा उहिचे। कथा कहइया के शैली बस बदल जाथे। आलू भांटा उहिचे गा, रंधइया के शैली बदल जाथे। कन्हो मस्त चुप चुपहा रांधथे, त कन्हो ह निच्चट पचपचहा, यानी माड़ी भर झोर, वो घर भर के मन के बखानथे। इसने कन्हो झोर राखही। कइसे? एक ठिन भंडारा म तो उसने भांटा साग रांधे रहा, एती ल देखना the, excuse me. हाँ, ए डहा ला देखबे त कथा समझ में आही, अंते ल देखते। कई झन ला कोई मतलब नहीं रहा। वो जतका बेर कथा में बइठे रथे, ततका बेर ओकर मुंह माछी चल दिही, तेला थाह नहीं पाय। तहू काय काम के? वहू डहर के दई मन ला निवेदन, ए डहर ला देखो नो, ए मम्मी, प्लीज, वो पाछू के दई मन ला, ई डहर खसक जाव दई। ई डहर आ जाव, सब झन जुरमुल के कथा सुनबे, तब कथा म आनंद आही ना। आओ, जब तक सब झन सकलात हे, तब तक ताली बजा के भगवान के भजन हो जाए। आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस गा। चोकोबार कथा। अब आजकल उसने चलत हे, हम मन चमका देथन। हाथ ऊपर करके जोरदार झूम जा, मन आनंद हो जाए। आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। ओ आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। श्री राधे। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। ओ आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। आज भजहूँ कहिथस जी, काली भजहूँ कहिथस। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। श्री राधे। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। हो ताली बजा के बोलो सीताराम। हो ताली बजा के बोलो सीताराम। भगवान भोलेनाथ ला माता पार्वती पूछे लगे, यानी एको ठिन राम के कथा तो बता दे महाराज। यानी काबर एक झिन राम नहीं हे, एक झिन राम बनिस वाला बात नहीं हे ना। राम जनम के हेतु अनेका, परम विचित्र एक तेका। भगवान के आए के पीछे अनेक कारण हे पार्वती। एक कारण से भगवान नहीं आए। इहाँ मनसे मन बिना कारण के नहीं जाए, आज ते ह कहाँ चो। कइसे? आज इहिचे चाहे सिरसही में अजय घा, त ओकरो आए के पीछे कारण, आज छट्ठी हे। हाँ, त आज कन्हो, चल भाई, हमर संगवारी हे अजय हा, तेकर सेती ना हे। आए के पीछे कारण, कन्हो अब्बड़ दिन होगे, हमर नोनी ल नी देखे हो। ओ नोनी चला देखे बर। आई, चल या, कन्हो लइका चला देखे बर आई। कइसे हे दई? त आए के पीछे कारण, मनसे मन के आए के पीछे कारण हे। त भगवान बिना कारण के आ जाही कहाँ चो? अउ कई झिन जवान मन आए होही, ओकरो पीछे कारण। कहाँ गे भैया? कोनो गे तो नहीं गे भैया? वो ओकरे कारण से आए। न ओला लइका ल देखना हे, न मया म नहीं आए हो। ओकर आए के पीछे अलग कारण हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब झिन के आए के पीछे कारण हे, तेकर सबो झिन कथा सुने बर बइठे हे वाला बात नहीं। सबो झिन ए जगह कथा सुने बर बइठे हे का? नहीं बइठे। कन्हो मस्त मस्त गाना गातिस, वो गाना सुने बर बइठे। कन्हो बने हंसी मजाक नहीं करतिस, वो हंसी मजाक बर बइठे। कन्हो अने रामायण के चौपाई ल पढ़तिस, ओकरेच बर बइठे। कन्हो बने कथा ल करतिस, ओकरे बर बइठे। कई झिन मन एकर बइठे हे, का सेती? नेवता म आए हन तेकर बइठे लागही। ओकर सुने के मन नहीं हे, तभो ले बइठे कई झिन मन। सबो झिन ए जगह कथा सुने बर बइठे वाला बात नहीं ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा एक ठिन गांव में कुछ नहीं होत रहा, बड़े जान के कीर्तनकार कीर्तन कहत रहा, अउ कीर्तन कहे बर चालू करिस ना, पूरा पब्लिक यानी सेमो सेमो करत रहा, मुड़िच मुड़ी दिखत रहा। आधा घंटा संग कीर्तन कहे रहिस आँखी ल मूंद के, अउ आँखी ल जइसे उघार के देखिस गा आधा घंटा बाद सब पब्लिक घर चल दे रहा। एक झिन बबा दई बस बइठे रहा। एक झिन बबा दई, वो बबा दई देखिस त तो कीर्तनकार कहे लगे, मैं तोर भक्ति के पाँव परत बबा दई, तिही चेत लगा कथा सुनत हस। वो बबा दई भड़क गे, मैं तोर कथा सुने बर नहीं बइठे हों गा, मैं तोर कथा सुने बर नहीं बइठे हों। त काबर बइठे हस बबा दई? ते बइठे ते चद्दर हमर ए। कतका बेर उठते त ओला धर के हम जाथन कहले। अइसे अइसे घलो सब झिन राम कथा सुने बर नहीं बइठे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मौका मिले हे, मौका के लाभ उठा लो ना। झूम जाओ, मन आनंद हो जाए। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हो हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हो हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। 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 हो हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ माता पार्वती ल बताए लगे, पार्वती, यानी जेकर कथा सुनहूं कहत हस, ध्यान लगा के सुन। हाँ, सावधान सुन धरु मन माही। यानी भगवान के कथा कभी भी सुनत हा, हृदय में धारण करो। अच्छा अच्छा चीज ला अपन हृदय में धारण करके रखना चाहिए ना। हाँ, कई झिन मन ला कोई मतलब नहीं रहा, कथा ल नहीं सुने, ना भजन ला नहीं सुने, ओला अपन से मतलब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी भगवान के कथा हा, एक एक ठिन चौपाई हा, जीवन के उद्धार करे बर ना। रामचरित मानस, यानी काबर नहीं मानस कथा, अइसे बाप ला नहीं मानस, ओकर बात ला नहीं मानस, गुरु ल नहीं मानस, ओकर बात ला नहीं मानस, त का रामचरित मानस? राम के चरित्र ला अपन जीवन में उतारो। यानी राम के परिवार के जो चरित्र रही, ओकर परिवार ला एक एक ठिन चीज हे। यानी भाई ला कइसे भाई के संग में व्यवहार करना चाहिए, बाप के संग में बेटा ला कइसे व्यवहार करना चाहिए, यानी नारी के कइसे धर्म होना चाहिए, ये सब रामचरित मानस बताथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जीवन ला जिए बर सिखाथे त ये रामचरित मानस हे ना। तो राम के परिवार के जो चरित्र हे, ओला अपन जीवन में उतारो। देख भगवान काय करिस, रोज दिन सूत के उठे, सूत उठ के माता पिता गुरुदेव ल प्रणाम करिस। प्रातः काल उठ के रघुनाथा, मात पिता गुरु नावहि माथा। माता पिता गुरुदेव के प्रणाम करना चाहिए। अतका चीज ला कम से कम समझ जाए, त आजकल कहाँ पाबो? नहीं, पाँव परई पूरा बिगड़ गे। अउ कोन मन बिगाड़े हे? हाँ, ये जवान छोकरा मन पहिने रथे टौसा, एकदम टाइट, एक ठिन अंगरी ल निंगाबे त नी निंगे ल धरे ते। तहाँ रेंगत रथे अइसे, जानू मानू तोला कस्तूती हो गे का यार, अइसे कहे। अरे वो तो हेलमेट जगह च नहीं हे गा, कते जगह ले बने ढंग के रेंगे ल सकही। वो साइकिल में चघे ल कबे सीना दरक दी, अब वो कते काले निहार के पाँव परही, निहार दी तेत गए। फरा रहे। त निहार के पाँव नी परे, वह माड़ी कर ल छूथे, अउ माड़ी ल छू के वह धुकधुकी में टेकाथे, यह माथा दहा नी लेगतिस। फेर कोन जानी ददा, ए पार लेगबो त हाथ खिया जाही कथे, धुन तरवा चटक जाही कथे, ए पार लेगबे नी करे ना। एकदम शॉर्टकट कर दे, माड़ी ल छूथे, धुकधुकी में टेकाथे। कई झिन मन तो ओतको नी करे। वह माड़ी ल छू देथे, वह थैली में डार देथे, थैली में। त आशीर्वाद थैली में मिलही का कथे। अब वो फटफटी वाला मन ला तो झन पूछ, न ये पार के फटफटी वाला उतरे, न वो पार के फटफटी वाला उतरे, न वो गोड़ ल छुए, न माड़ी ल छुए, जे जगह ल पाथे ते जगह ल खजवाए बरोबर कर। त वो फटफटी में बइठे तेला खजरी डांटे हे का कथे। आज आदमी ओकरे सेती दुख पाथे, काबर आशीर्वाद नहीं। तो राम के चरित्र ला अपन जीवन में उतार लो ना। ये रामचरित मानस के यानी सुंदर संदेश। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भगवान भोलेनाथ बताए लगे माता पार्वती ला, पार्वती, यानी राम जन्म के कारण ला जानहूं कहाथस, त ध्यान लगा के सुन। अरे लंकापुरी में, लंकापुरी में रावण रहे भैया, रावण रहे भैया रावण। लंकापुरी में, लंकापुरी में रावण रहे भैया, रावण रहे सिया राम। साधु संत ला, साधु संत ला सतावन लगे राम, सतावन लगे सिया राम। साधु संत ला, साधु संत ला सतावन लगे राम, सतावन लगे सिया राम। बड़ा निक लागे मोला हरि तोर भजन, तोरे दरस बर तरसे नयन। बड़ा निक लागे मोला हरि तोर भजन, तोरे दरस बर तरसे नयन। भजत रथों करत हवों हरि कीर्तन, तोरे भक्ति मा रामा रहों मैं मगन। ओ पार लगा ले, ओ पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे। ओ पार लगा दे, ओ पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे। लरला, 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 लरला। बड़ा निक लागे मोला हरि तोर भजन, तोरे दरस बर तरसे नयन। भजत रथों करत हवों हरि कीर्तन, तोरे भक्ति मा रामा रहों मैं मगन। ओ पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे। ओ पार लगा दे, पार लगा दे, जिनगी के डोंगा रामा पार लगा दे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। लंकापुरी में रावण राज कर समय बितात हे, ब्रह्मा कर ले वरदान मांगे, हम कहूँ के मरही न मारे, बानर मनुज जाति दुई बारे। ब्रह्मा कर ले वरदान पाए हे, अउ वरदान पाके रावण यानी बलशाली होके के दुनिया में, हाँ, अत्याचार करे के चालू कर दे। संत महात्मा के तिरस्कार करत, काबर? सोन के बस्ती में रहत रहिस रावण, सोन के बस्ती। एक दिन नानकुन सोना के ल पा जाथे ते आदमी के हाव भाव बदल जाथे। यानी माता राम माला देखबे न का, नानकुन सोना के ल पहिन डारथे, हाँ, तो वो पहनई ओढ़ई ह बदल जाथे ते। आने दिन घम घम ले अइसे मुड़ी ल तोप के पहिने रथे लुगरा च। आने दिन अइसे घम घम ले तोपे रही। अउ जइसे दू ठिन सोना के ल पहिन डारथे, हाँ, तहन ओकर पहिने के स्टाइल बदल जाथे। आजकल अइसे दिखाही, वो पानी कांजी जा रथे, तिहाँ अइसे झुलात रही, ला देखी तहन जान। नानकुन सोना ल पाके आदमी के हाव भाव बदल जाथे। सोन के बस्ती में रहत रहिस रावण, कइसे ओकर हाव भाव नी बदलतिस गा? हाँ? अउ एको कनी बलशाली घलोक नी रहिस रावण। चलत दसानन, डोलत अवनी, बल में घलोक ओकर पार ल कन्हो नी पा सके ना। रावण जब रेंगे, धरती डगमग डगमग डोले। रावण जब रेंगतिस, धरती डगमग डगमग देत रहेस का? हंसते बाबा, नहीं हंसते हो तो जसते हो का, कौन से मंजन घसते हो? अने दंत क्रांति हे बाबा रामदेव वाला, दोनों डोकरी दाई निकले रहे रथे, कोलगेट वाली। हमारे दांतों को पोषण देता है। अब एक ठिन दांत नहीं रहा वो बाबा दाई के ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण जब रेंगे धरती डगमग डगमग डोले, अतका बलशाली रिहिस रावण। चलत दसानन डोलत अवनी, बल में घलो ओकर समान, हाँ, तीन लोक 14 भुवन में कन्हो नहीं रिहिस बलवान। कइसे घमंड नी करतिस जी? एक कनिक बलवान हो जाथे आदमी, घमंड करे के चालू कर देथे। रावण कर तो अतका बल रहिस हे, रेंगे धरती डगमग डगमग डोल जाय, अइसे घमंड नइ रहतिस। अब ज्ञानी घलो कुछ नहीं, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता, नानमुन कुल के नइ होय। उत्तम कुल पुलत्स्य कै नाती, अउ शिव बिरंचि पूजै बहु भांति। नानमुन कुल के घलो पुलत्स्य ऋषि के नाती, ब्रह्मा के बेटा पुलत्स्य ऋषि, अब पुलत्स्य ऋषि के बेटा विश्रवा, अब विश्रवा के बेटा रावण, नानमुन कुल के नहीं, यानी ब्राह्मण कुल के गा। अब कथा पढ़े, कथा पढ़े जात रहिस, ब्राह्मण कुल के रहिस। कथा पढ़े ल गे रहिस, त इहाँ ले सोन के बस्ती लाने रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती जिद कर दिस भोलेनाथ ला, ले न वो एको ठिन घर द्वार बना दे। घर द्वार बना किहिस न त तो रावण, ए भगवान भोलेनाथ विश्वकर्मा महाराज ला बुलाइस घर बनाए बर। अब विश्वकर्मा महाराज ला बुलाइस, सोन के बस्ती ल बना दिस, अउ सोन के बस्ती बना के चल दिस। भोलेनाथ कथे पार्वती जा ना तीन करही ल धर के, तीन करही ल धर के चल दिस। माता पार्वती कथे, तहूं विचित्र बताथस प्रभु, अब अतका बड़ घर द्वार बनाए हन, इहाँ प्रधानमंत्री आवास योजना के ल बनाथे, ते बिन उद्घाटन करे नी जाय। सरकार ह देथे फोकट में तेला। कइसे? वो सरकार ह देथे तेला बना डारथे, त आदमी बिना उद्घाटन करे नी जाय। हमन कल्लई हो कतका बड़ घर द्वार बनाए हन, कइसे बिना उद्घाटन करे चल दे? ले महाराज, एको झिन पंडित वंडित ल बता, कथा वथा पढ़ही तहन जाबो किहिस गा। भोलेनाथ कथे, त कहाँ के पंडित ल बलाओं? माता पार्वती कहे लग गे, अनी तोर चेला ल बला न महाराज, तोर चेला ल बला। शिव बिरंचि पूजै बहु भांति। कोन हरे? भगवान भोलेनाथ के चेला रावण। माता पार्वती कथे, तोर चेला ल बला ले महाराज रावण ला, वो जादा दान दक्षिणा नी ले, ते ओकर गुरु अस, त गुरु कर थोरे मांगही, नी मांगे, सस्ता म निपटही किहिस गा। कथा पढ़े बर रावण ला बला लिस, रावण आके देखिस सोन के बस्ती ल देख के, रावण के मति भ्रष्ट हो गे। कथा वथा ल पढ़ दिस, गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। गौरी गणेश में 101 रुपया समर्पयामि। कइसे? अब देवता ल विराजमान करत का फोकट में कर दिही। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भू मंगलम बुधच्च गुरुच्च शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रहा शांतिकरा भवंतु। नवग्रह देवता में 51 रुपया समर्पयामि। स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 रुपया समर्पयामि। सत्यनारायण के कथा म का लीलावती और कमलावती भगवान के आराधना के मनवांछित वर प्राप्त के प्रथम अध्याय समाप्त। एती ल देखना वो। ए डहर सत्यनारायण के कथा चलत हे, अंते ल देखथा। ग्वाल बाल मन सब जंगल में भगवान के आराधना करिस। राजा ओला देख डारिस, छुआ मान के प्रसाद ल नी खाइस, ओकर 100 झिन टूरा मन मर गे। पंडित देवता मन कथे सत्यनारायण के कथा करा के प्रसाद ल खाइस, ओकर 100 झिन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिन, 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 ठिन। अब आरती होही। जय लक्ष्मी रमना स्वामी, जय लक्ष्मी रमना। सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी, जनपद हरना स्वामी, जय लक्ष्मी रमना। कथा वथा ल पढ़ दिस, अब कथा वथा ल पढ़ के पीला चावल फूल धरा दिस गा भगवान भोलेनाथ ला। बावहन दक्षिणा। भोलेनाथ कथे, मैं 251 रुपया वाला नहीं हूँ, ते तोर मन के मांग ले। भगवान भोलेनाथ के समान कोनो दानी नहीं हे ना। रेहे बर कहीं नहीं, लेकिन दुनिया ला दे बर ओकर कर सब कुछ हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तभी तो अभी सब झिन मन निकुम गे रहिसे, कहीं त कहीं दे दे भगवान। अभी नी चलत हे गा शिव पुराण। प्रदीप मिश्रा के कथा सुकुरदुम हो जा। कई दिन सगा मन आइस ते मन कथे, "ई कर तो आगे हन, चल न चल।" आनी, त वो कब फलित हे? मन क्रम वचन अउ छाड़ि चतुराई। मन क्रम वचन अउ चतुराई ल ते त्यागबे ना, तब भगवान के भक्ति ह प्राप्त होथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, निर्मल मन लेके जाबे तब भगवान वो पुकार ला सुनथे। अउ मन में ते छल छिद्र कपट ला रखे हा, त मोह कपट छल छिद्र न भावा। भगवान साफ कहि दिस ना, जेकर मन में कपट भरे हे, वो कतको पूजा पाठ करे, एक लोटा जल, सारी समस्या हल कहाथे ना। हाँ, त वो काकर मन बर ए? जेकर मन निर्मल हे, तिकर मन बर ना। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। अब मन निर्मल नहीं हे, हाँ, ते नरवा भर के पानी लान के रितो था, वो काम ला पूरा नहीं करे ना। हाँ, काबर? निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। भगवान भोलेनाथ कथे, तो तोर मन के मांग ले, अउ तोर मन के मांग किही त रावण का चीज ला मांग डारिस, जे घर के उद्घाटन में गे रिहिस, ओ घरे ल मांग दिस। भोलेनाथ कथे, राख ले, राख ले। पार्वती के मुंह तुतरू मुंह बरोबर हो गे। कल्लई होके बनवा रिहिस बिचारी हा। अनि सब घर ला मांग डारे। एको ठिन खोली ओली मांगे रहतेस रे, पूरा बस्ती च ला मांग डारिस। माता पार्वती रो रुआ डारिस। अउ रोबे, रोबे त चेहरा बिन सुलमुल के हो जाथे तेहा। बिन ठिकाना दिखथे, रोबे त। नी देखू एको घांव, रोए घन, मुंह कान ला। बिन सुलमुल के दिखथे। एक दिन तो हमरे घर के उसने रोवत रहा, अउ रोवत रही, ततका बेर मैं अइसे दर्पण ला देखा देंव गा। अब जइसे दर्पण ला देखांव कथे, ये कइसे दिखथे? त रोबे त कइसे दिखही? रोबे त चेहरा बिन सुलमुल के हो जाथे, अउ हाँसबे त चेहरा एकदम खिल जाथे। तेकरे सेती तो फोटोग्राफर मन कहत रथे, है नी, स्माइल प्लीज। का सेती? हाँसबे त चेहरा खिल जाथे। चार दिन के जिंदगी, हाँस ले गोठिया ले। जीवन के का ठिकाना। त लंकापुरी में रावण राज करत हे, सोने सोन के बस्ती में हो, ओकर घमंड कइसे नहीं रहतिस गा ओला? सोने सोन के बस्ती में रहत रहिस रावण। अब ओतका बलशाली, चलत दसानन डोलत अवनी, अउ गरजत गर्भस्रवत सुर रावनी। ओकर समान दुनिया में बलवान नहीं। अउ शिव जी के कतका बड़े भगत रहिस रावण, 10 बार ले अपन मुड़ी काट के चघा दिस भगवान भोलेनाथ ऊपर। 10 बार अपन मुड़ी काट काट के चघा दिस। अउ कोन माई के लाल में हिम्मत, कन्हो अपन मुड़ी काट के चघा दिही? कइसे? रावण के समान शिव जी के भगत नहीं ना। 10 बार ले अपन मुड़ी काट के चघा दिस। भोलेनाथ हलाकान हो गे, अरे, घेरी घांव साल डरेच करे लागत रे। अरे, घेरी घांव जोड़ई गा। भगवान भोलेनाथ कथे, हे रावण, तेरा नाम दसानन होगा, तेरा नाम दसानन होगा, ओ तेरा नाम दसानन होगा, तेरा नाम दसानन होगा। मन के मंदिर मेरा मेला बसा। मन के मंदिर मेरा मेला बसा। मोह माया ला भुला के गा भैया, मोह माया ला भुला के गा भैया, राम लगन लगा। मोह माया ला भुला के गा भैया, राम लगन लगा। मौका मिले हे मनुष्य तन के ना, हो मौका मिले हे मनुष्य तन के ना, मोह माया ला भुला के भजन कर लेना। ये मोरे भैया कथा सुनइया लबारी नोहे ना, मोह माया ला भुला के रे सखी भजन कर लेना। दीन दुखी ला जादा झन सता। दीन दुखी ला जादा झन सता। तोर जवानी बीत जाही गा भैया, तोर जवानी बीत जाही गा भैया, जादा झन इतरा। तोर जवानी बीत जाही गा भैया, जादा झन इतरा। माटी के काया माटी मा मिलही जी। माटी के काया माटी मा मिलही जी, तोर हीरा जइसे काया रे संगी माटी मा मिलही जी। ए मोरे भैया कथा सुनइया लबारी नोहे जी। तोर हीरा जइसे काया रे संगी माटी मा मिलही जी। तोर हीरा जइसे काया रे संगी माटी मा मिलही जी। तोर हीरा जइसे काया रे संगी माटी मा मिलही जी। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अनि रावण, अनि वरदान पाहे, हम काहू के मरही न मारे, बानर मनुज जाति दुई बारे। अब ब्रह्मा करा ले वरदान पाहे, संत महात्मा मन के तिरस्कार करे लगे। सबो संत महात्मा हलाकान होगे, अनि सब झिन मन में भगवान ला पुकार लगाए लगे, प्रभु, अनि सबके रक्षा करे बर अपन शक्ति ला लेके ये दुनिया में आ जाओ, ये जगत के कल्याण करे बर। काबर भगवान एक ठिन कारण से नइ आय, विप्र धेनु सुर संत हित लीन्हा मनुज अवतार। सबके धर्म के रक्षा करे बर भगवान आथे। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। जब धर्म के हानि होथे ना, तब भगवान के आगमन होथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सब संत महात्मा मन निवेदन करे लग गे, प्रभु, ये जगत के कल्याण करे बर आ जाओ। ये धरती पाप ले भर गे हे, ये पाप के बोझा ला नइ ढोल सकत हे, यानी धरती के बोझ ला उतारे बर आ जाओ। सब झन मन पुकार लगात हे। अब पुकार लगात रहिस ना, त ये डहर का हाल चाल होही? अवधपुरी में, यानी अवधपुरी के राजा रहिस कोन? दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रामचरित मानस में के ठिन पुरी के वर्णन मिलथे? तीन ठिन पुरी। यानी तीन पुरी के वर्णन मिलथे। काय काय पुरी? अवधपुरी, जनकपुरी, अउ तीसरा नंबर में आथे लंकापुरी। तीन ठिन पुरी, अवधपुरी, जनकपुरी अउ लंकापुरी, तीन ठिन पुरी। अब ये तीनों पुरी के का विशेषता? यानी जनकपुरी, त जनकपुरी के का विशेषता हे? उहाँ के मन केवल दे चला जाने, दे दे, हर चीज ला दान कर दिस ते हे। अब माता सीता सन ला दे दी, त अउ का चीज ला दे सकत? अउ तीसरे अब्बड़ कन दइस डोला, ओ गिनती में नहीं। त ये जनकपुरी के विशेषता, उहाँ के मन केवल दे चला जाने। दूसरा नंबर अवधपुरी, त अवधपुरी के का विशेषता हे? उहाँ मन दे बर घलोक जाने अउ ले बर घलोक जाने, ओमन दे घलो अउ ले घलो। ये अवधपुरी के विशेषता। अउ तीसरा नंबर में आथे लंकापुरी। त लंकापुरी के का विशेषता हे? ना उहाँ के मन दे बर जाने, ना ले बर जाने। त कइसे? चोरा बर जाने। मैं बताओं ना, रावण जतका भी चीज राखिस हे, वो दूसरा के चीज ला केवल छीने के बूता करिस ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त ये तीन ठिन पुरी के वर्णन मिलथे। त अवधपुरी में राजा रहिस कोन? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। यानी राजा दशरथ, यानी दशरथ नाम के राजा रहिस हे, अउ दशरथ नाम के राजा रहिस, यानी धर्म के धुरी ल धारण करने वाला। यानी त धर्म का हे? धर्म का चीज? यानी अच्छा चीज ही धर्म हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। परहित सरिस धर्म नहीं भाई, अपर पीड़ा सम नहीं अधमाई। ते दूसरा के लिए भला काम कर दे, अच्छा काम कर दे, ओकर ले बड़े दुनिया में धर्म नहीं। साँच बराबर तप नहीं, अउ झूठ बराबर पाप। यानी सच के समान तप नहीं हे, त सच ही काय हरे? धर्म हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ। अच्छा, अब सचेच बोलना हा धर्म हे कहिके, ते धर्म के पालन करहूँ कहत हे। कन्हो ल मारे बर डाकू कुदावत हे, कन्हो ल मारे बर डाकू कुदात हे, वो तोर करा आगे, यानी तोर तीर ले वो गिस हे, तेहा मैं एकदम सत्य में रहूं, सदा सत्य बोलना हे। अउ डाकू मन पूछही, "ई डहर गिस हे, देखेस का? कते जगह गिस तेला?" त नहीं, मैं तो सत्यवादी हूं, मैं मोर धर्म ले नहीं हटों। वो कहत हे, हाँ, त वो धर्म नो हे ना वो जगह। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सही बोलना घलो एक ठिन धर्म हे, लेकिन यानी समय के अनुसार। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सही बोलना हे, वो ठीक हे, लेकिन समय के अनुसार कते जगह का बोलना हे, यहू जरूरी हे ना। ओला बचाए बर हे, हाँ, तो तोर शरण में आ गे हे, अउ शरण में आए हे त तोर रक्षा करना ओकर धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठिन धर्म नहीं हे गा, यानी कई ठिन धर्म, बेटा के धर्म, बेटा का धर्म हे? गुरु पितु मातु स्वामी हितबानी। अने गुरु, पिता अउ माता, इकर मन के बात ला बिना सोचे समझे माने के। बेटा खेते खाथे, ते नी जानस का? वो नी जानी। लइका रहे तेला जवान कर दिस, सज्ञान कर दिस, बिहाव कर दिस, ते मन ला उसने आंखी देखा देथे। ते नी जानस, वो नी जानी। वो सब ला जानथे। बाढ़े पुत्र पिता के धर्मा, अब खेत बाढ़े अपने कर्मा। अब खेत ला ते तोर करम करबे तब वो खेत के धान मन बाढ़थे। ठीक वही प्रकार से पिता के धर्म का ए, बेटा ल बड़ा करना। प्रेम से बोल शंकर भगवान जय। नारी के धर्म बतइस, एकहि धर्म एक व्रत नेमा, अउ काय बचन मन पति पद प्रेमा। नारी मन के धर्म, अइसे अनेक धर्म मैं बताएंव ना, धर्म के वर्णन करना अउ धर्मेच में चलत रहिबे ते बहुत दिन भर हा पुर जाही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अरे एकहि धर्म, एकहि धर्म, अजी एक व्रत नेमा, एक व्रत नेमा। सिया राम। एकहि धर्म, एकहि धर्म, एक व्रत नेमा, एक व्रत नेमा। सिया राम। काय वचन, काय वचन, मन पति पद प्रेमा, मन पति पद प्रेमा, सिया राम। काय वचन, काय वचन, मन पति पद प्रेमा, मन पति पद प्रेमा, सिया राम। चले आहू जी, चले आहू ना, चले आहू जी, चले आहू ना, सब चले आहू जी। हरि कीर्तन सुनैया, हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आहू जी। हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आहू जी। चले आहू जी, चले आहू ना, चले आहू जी, चले आहू ना, सब चले आहू जी। हरि कीर्तन सुनैया, हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आहू जी। हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आहू जी। बालापन ला तैं खेल गवाए गा, आई जवानी ला काम मा बिताए। बालापन ला तैं खेल गवाए गा, आई जवानी ला काम मा बिताए। बुढ़ापा के दिन हा ढलते, बुढ़ापा के दिन हा ढलते, राम कथा मा सब चले आहू जी, सब चले आहू ना। हरि कीर्तन सुनैया, हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आहू जी। हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आहू जी। चले आहू जी, चले आहू ना, चले आहू जी, चले आहू ना, सब चले आहू जी। हरि कीर्तन सुनैया, हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आहू जी। हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आहू जी। हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आहू जी। हरि कीर्तन सुनैया, रामे कथा मा सब चले आहू जी। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। हाँ, हाँ, जयकारा जोरदार नहीं होथे ना। मैं शुरू ले केहेंव ना, भगवान के नाम ला लेबा, ओकर जय घोष करे बर विचार मत करो। कहाँ घर जात हो? बोरी वाली हो का? नहीं हो? त नहीं रुको वो। कइसे करबे, लुगरा मिल गे। मैं केहेंव ना, सबो झिन ए जगह कथा सुने बर थोरे आए। कई झिन मन लुगरा मिलथे तहन भई गे। हो गे तो का कर? वो लुगरा च बर आए रथे। आई, उहाँ जाबो त एको ठिन लुगरा दिही दई। अरे, सबो झिन ला नहीं कहत हँव, कई झिन ला कहत हँव। हाँ, प्रेम से बोल शंकर भगवान जय। सबो झिन इहाँ छट्ठी बर आए हे, सबसे मिलबो, ओकरेच नाम से आए वाला बात नहीं हे। कई झिन मन के अलग-अलग उद्देश्य। मैं शुरू ले बताओं ना, सब झिन के मन एक नहीं होय। कन्हो, हाँ, उहाँ रामायण होही, तेला सुनबो दई, उहाँ अब्बड़ दिन होगे नी सुने, त ओकर मन से आए। कई झिन मा, अई, अब्बड़ दिन होगे, लइका वइका नी देखे, हमू जाबो, लइका पाबो, ओकर बर आए। कई झिन मन ओकर संगी सहेली आए हे, तेकर सेती, ते जात हस, तेकर सेती महूँ जाहूँ, ओकरे सेती ना आए। सबके आए के कारण अलग हे। हाँ। अउ कई झिन मन ओकरेच बर आए रथे गा, अब गा। अउ कइसे कहत रही, "नी लगे, नी लगे, नी लगे, नी लगे," कहियो यहाँ कर चपक घलोक गिरे झन। अने माता राम मन हा कथो, तुमला नी कहत हो, तुमन बने बने। कई झिन मन कहत, प्रेम से बोल शंकर भगवान की जय। कई झिन माता राम मन मोला गारी देत होही। जे कीर्तनकार बइठथे त हमरेच मन के पोल पट्टी खोलथे हो। हाँ, त दाईच मन के भजन कीर्तन, माताच मन के भजन कीर्तन, जिहाँ भी जाबे माताच मन आघू म आके बइठथे। अउ छोकरा मन ला बने लागही त बइठी, नी चल यार, वहाँ तरिया पार ले। ओला कथा से कोई मतलब थोरे हे गा। वो तो आगे चल तरिया पार में। कोन गे रिहिस? फलाना। एकरे बर बलाय जी, अतका बेर होगे का? प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माताच मन के भजन कीर्तन, जिहाँ भी जाबे माताच मन आघू म आके बइठथे। माता मन ला पहिली श्रोता बताय गे हे ना। हौ, अब पहिली प्राथमिकता घलो माताच मन ला मिलथे, पहिली प्राथमिकता। यानी समूह ग्राम संगठन हो, सुकुरदुम हो जात। यानी हर चीज में त आघू होगे गा माता राम मन। अब नारी शक्ति जागेगी तो मंदवा दरवा भागेगी, अउ का। दो दिन कमांडो निकले रहा, ठेंगा धर के सिसरी पाड़त रहे। कइसे करतिस बिचारी? कहीं के ला नी करे सकत हे, सिसरी ल तो फूके ल सकही। सुर्र, सुर्र। कई झिन मन के ये सिसरी नी बाजे त ऊपर डहा ले निकल जाय। कइसे करतिस बिचारी मन? प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हर चीज में आघू हे ना माता मन। हौ, राष्ट्रपति माताच मन बनत हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तो भगवान के कथा सुने बर माताच मन आघू म आथे। सब झिन के अलग-अलग कारण हे, बताओं ना। इहाँ भगवान के कथा सुने बर कई झिन मन नी आय, कई झिन मन अलग-अलग कारण से आय हे ना। तो भगवान के जनम के भी अनेक कारण हे। राम जनम के हेतु अनेका, अब परम विचित्र एक तेका। भगवान भोलेनाथ बताय लगे, धर्म के धुरी धारण करने वाला राजा दशरथ रिहिस। धर्म के धुरी धारण करने वाला, हृदय भगति अति सारंग पानी। अउ अपन हृदय में अइसे भक्ति रखे रहा भगवान के प्रति। हाँ, नित्य भगवान के चरण कमल में मन ला लगा के रखे रहा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तो राजा धर्म धुरंधर ही, एक बार भूपति मन माही, अब भए गलानि मोरे सुत नाही। राजा दशरथ के मन में एक बार ग्लानि होय लग, अरे, मोर अतका चौथापन लग जाथे, फेर मोर बाल बच्चा नइ हे, एको झिन औलाद नइ हे, एको झिन संतान नइ हे। राजा दशरथ के मन में चिंता होय लग गे गा। अब का सेती ओकर घर में संतान नइ आत रही, त ओकरो पीछे कारण हवे रावण। रावण ब्रह्मा कर चल दिस। अब ब्रह्मा कर जाके पूछे लग गे, काकर हाथ में मोर काल लिखा हे गा? काकर हाथ में मोर काल लिखा हे? त ब्रह्मा बता दिस, छत्तीसगढ़ के छोकरी अउ अवधपुरी के छोकरा, ओकरे बेटा राम ही, ते बनाही धुरपैया तोला बोकरा। यानी छत्तीसगढ़ के छोकरी, त छत्तीसगढ़ के छोकरी कोन हे? कौशल्या मैया। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। बेटी मन ला मइके के नाम से जाने जाथे ना, कन्हो भी गांव ले बिहाव हो जाय रथे, ओकर हिसाब से ओकर नाम ला धरथे। मोंगरा पाली ले आगे, ए मोंगरा, साजा पाली, ए साजा, मुड़ा गांव ले, ए मुड़ा, अउ गधी डीह ले आगे त, ए गधी, त ओकर नाम गधी हे का? वो डिग्री हे, डिग्री। बेटी मन ला मइके के नाम से जानथे, कन्हो भी गांव ले बिहाव हो जाय रथे, ओकर हिसाब से ओकर नाम ला धरथे। छत्तीसगढ़ ला आघू दक्षिण कौशल कहय, अउ दक्षिण कौशल ले बिहाव हो गे रही, तेकर सेती ओकर नाम पड़ गे कौशल्या। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। त छत्तीसगढ़ के छोकरी कौशल्या मैया अउ अवधपुरी के छोकरा, त अवधपुरी के छोकरा कोन हे? दशरथ महाराज। त दशरथ तक ओकर नाम नइ होय, वहू ओकर डिग्री हे, डिग्री। दसों इंद्री जीत डारिस तेकर नाम दशरथ, 10वां रथ में ओकर जनम हे, तेकर सेती ओकर नाम पड़ गे दशरथ। ओकर नाम रिहिस अजुकुमा। राजा अज के बेटा अजुकुमा। आघू के मन उसने नाम ला धरे, बाप के नाम के हिसाब से बेटा के नाम ला धरतिस, भाई के नाम के हिसाब से भाई के नाम ला धरे, दिन के हिसाब से नाम ला धरतिस। सम्मार के जनम आतिस समारू, मंगल के मंगलू, बुधवार के बुधारू, चैत के चैतू, बैसाख के बैसाखू, जेठ के जेठू। अउ काकरो बराती वराती के दिन आ जातिस तेला बरातू कहे, बरातू। त आजकल के मन उल्टा पुल्टा नाम धरथे, बेबी कहाथे, बेबी। अब वो डोकरी ते बेबी कबे त फबही। कइसे? हर उमर में नाम फबे तइसे नाम धरना चाहिए ना। हाँ, त छत्तीसगढ़ के छोकरी कौशल्या मैया अउ अवधपुरी के छोकरा दशरथ महाराज, ओकरे बेटा राम आही तिही तोर पुजवा ल पारही रावण। रावण ल बता दिस गा। रावण कथे त दशरथ अउ कौशल्या के बेटा आही तिही मोर मर्डर करही। हव, ओकरे हाथ में तोर काल लिखा हे। काबर? विधि विधान ला लिखने वाला ब्रह्मा छठी रात के अंक कथे। कइसे? नी लिखथे? 6 दिन के छठी कहाय आघू। अब आघू कहि सकथन, अब नी कहि सकन, नहीं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। 6 दिन के छठी, 6 दिन में, यानी ब्रह्मा ने जो लिख दिया छठी रात की, छठवां रात में लिखथे किस्मत में। हाँ, एकर नाम फलाना रही। हाँ, एकर किस्मत में अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे। पूरा वो लिखही, फांसी रोक मरही, एक्सीडेंट में, धुन हार्ट अटैक में, गैस्ट्रिक में मरही। पूरा किस्मत ला लिखथे वो, ये नौकरी करही, ये काम करही, ई आज की छठी के दिन। प्रेम से बोल शंकर भगवान जय। अब आजकल तो छठी हा बर्थडे हो गे। इही जगह के बात नहीं हे गा, सब जगह के बात हे। अब समय अनुसार सब चलत हे, कइसे करबे? हाँ, कुछ दिन के बाद तो अइसे हो जाही, वो लइका कांके ल धर के निकलही। तोरे छठी का? हाँ, मोरे का। अइसे घलोक हो जाही, कइसे करबे? प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। समय बड़ा बलवान रे भाई, समय बड़ा बलवान, समय बड़ा बलवान रे भाई, समय बड़ा बलवान। समय के आगे सब कोई हारे, समय के आगे सब कोई हारे, ऋषि मुनि सिद्धांत। समय बड़ा बलवान रे भाई, समय बड़ा बलवान, समय बड़ा बलवान रे भाई, समय बड़ा बलवान। पुरुष बली नहीं होत है, समय होत बलवान। भीलन लूटे गोपिका, वही अर्जुन वही बान। तो समय समय के बात हे, पहिली के आदमी के विचार अलग रहिस, अब पहिली के आदमी के सोचे अलग रहिस गा। पहिली के आदमी मन गौ माता ला अपन घर में राखे, भीतरी में। अब आज के आदमी मन ह काला घर में राखथे? कुकुर ला। पहिली के मन गौ माता ल घर भीतरी में रखे, आजकल के मन गौ माता ल रखथे कुकुर दाई। अब ओला उसने कहि सकथन भाई, ओला अतना मया से राखे रथे, कई ठिन कुकुर ला देखबे, ओकर किस्मत ला देख के आम आदमी मन ह गए, त बड़े बड़े गाड़ी में बइठथे गा कुकुर मन। जे गाड़ी में 10 आदमी मन नी बइठे सके, तिसने गाड़ी में वो कुकुर मन बइठथे। अउ मइनसे मन ला देख के जीभ ला लफलफलात रथे। वो कुकुर मन देख, कतका किस्मत वाला हे वहू मन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ब्रह्मा बता दिस छत्तीसगढ़ के छोकरी अउ अवधपुरी के छोकरा, ओकरे बेटा राम आही, तिही बनाही तोला धुरपैया बोकरा। रावण कहे लगे, मैं दशरथ अउ कौशल्या ल नी मिले ल दों। ये मन दुनों झिन मिलही त राम के जनम आही। अब ये दुनों झिन नी मिले त राम के जनम नी आय, अउ राम के जनम नी आय त मैं मरों नी, मैं मोर काल ला जीत डारहूं। ब्रह्मा कथे, जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह मरण गति सोई। जो जस लिखा तहाँ तस होई हो, जो जस लिखा तहाँ तस होई, जनम विवाह मरण गति सोई, जनम विवाह दिसही, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नइ होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नइ। अउ उसने काकरो कहे ले कन्हो मर जातिस ना, हाँ, त ये जगह एको झिन नइ बाँचतिस। काकरो कहे ले कन्हो मर जातिस त बाँचतिस? सब के सब मर जा रतिस, कोई नइ बाँचतिस। त सबके दुश्मन, परोसी के परोसी दुश्मन, वो दुकान वाला के दुकान वाला दुश्मन, माइक वाला मन के माइक वाला मन दुश्मन, त रामायण वाला मन के रामायण वाला मन दुश्मन, भाई के भाई दुश्मन, बाप के बेटा दुश्मन, अउ सास के बहू दुश्मन। कई झन मन खसई खखारे ल नइ सहे ते अपन सास के, हमर खाज के घने में खांसत रथे, दुख हे, मरतिस नहीं, हमर छाती जुड़ातिस कथे ले। त ते तोर सास के मुर्दा रेंगात हस, त तोरो मुर्दा रेंगई आही, सबके दुश्मन। त काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, न बिहाव नइ होय, न कन्हो मरे नइ। ये सब भगवान के हाथ बात। जनम विवाह मरन गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। ये सब भगवान के हाथ बात रहा। हाँ, जे लिखा गे ते होके रही ना, अतका चीज भगवान के हाथ बात। जनम, विवाह अउ मरन, अउ ओकर ओ पार हावे ते तोर करम हे ओहा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ये तीन ठिन चीज ला मालिक के हाथ बात ना हे, जनम, विवाह अउ मरन। यानी भरत जी महाराज ला बताइस वशिष्ठ जी, सुनहु भरत भावी प्रबल, बिलख कहहु मुनि नाथ राम। सुनहु भरत भावी प्रबल, बिलख कहहु रघुनाथ राम। हानि लाभ जीवन मरन, जस अपजस विधि हाथ राम। हानि लाभ जीवन मरन, जस अपजस विधि हाथ राम। भजन बिना ते बिरथा जीवन गवाए रे, लख 84 योनि भटक के पाए रे। एक पल एक छिन राम भजन नहीं गाए ते, ये मनवा ते राम गा ले रे। ओ, ये मनवा ते राम गा ले रे। भजन बिना ते बिरथा जीवन गवाए रे, लख 84 योनि भटक के पाए रे। एक पल एक छिन राम भजन नहीं गाए ते, ये मनवा ते राम गा ले रे। ओ, ये ताली बजाना भाई। बबा दाई कहात, सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम। मैं शुरू के हों ना, राम कथा सुंदर करताली, अउ संशय विहंग उड़ावन हारी। यानी भगवान के कथा में ताली बजाबे, त जीवन के, हाँ, दुख पाए के रेखा, सुख पाए के रेखा में बदल जाथे। हाँ? कई ठिन बीमारी के इलाज हो जात हे, ते ताली बजाए से कतका फायदा हे। बाबा रामदेव नइ बतात रथे, एला चपा, ये बीमारी नइ होय, एला चपा, ये बीमारी नइ होय, सब ला चपा, कहीं बीमारी नइ होती। हाँ, हाथ ऊपर करके जोरदार झूम जा, मन आनंद हो जाए। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम। बाजा ल बंद कर। यानी सब ला बोलना हे ना भगवान के नाम हे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। ये एकरे सेती मैं बाजा ल बंद करा। काबर वो बाजा बाजथे तहां मिटका देथे। अने वो बाजा बाजथे, काला भजबो। अने आज मौका मिले हे, हाँ, वो मौका ल मत गवाओ ना। अने हाथ ऊपर करके जोरदार। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे। अने वो पाछू के मन कवरेज क्षेत्र में बहिर होती, छोकरा मन का था। अने सब ला भगवान के भजन करना हे ना। हाँ। ओकरे दिए जबान हे, ओकर नाम ले बर विचार मत करो। कई झन मन तो जय कहे बर सोचथे गा, जय। कइसे नाम ले देबो या? गुड्डू के पापा के नाम हे जय। नितकुरा ससुर के नाम होगे जय। नितौ कई ठिन नत्ता, जेकर नाम ला लेत नइ बने, तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हंव। का होइस? तीन झिन माईलोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा। पेरा। अब पेरा डोहारे ल गे रहिस ते मन काकर काकर घरवाली ए? उदे, जती अउ जनक, ये तीनों झिन के घरवाली मन पैरा डोहारे ल गे रहय, उतन निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदे के घरवाली देख डारिस गा। अब जइसे उदे के घरवाली देखिस, का कहत हे, "अई, अई, उदे, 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 उदे घरवाली।" ओकर बगल में जती घरवाली, वो किलिबिली होत हे, "का जती भाई, का जती, का जती या, का जती?" जती घरवाली। सबले छेव में जनक के घरवाली बोझा पैरा ल पटक दिस, अउ गुर्री बना रहिस ते सांपी में मुसवा ल छे थपक के धर डारिस। अउ थपक के धरे हे। हाँ, त जनक के घरवाली का कहत हे? ये भागत रहिस तेला मैं धर डारेंव या थपक के। जनक के घरवाली। ये भागत रहिस तेला मैं धर डारेंव थपक के। तैं नानमुन थोरे या, ये नानमुन नहीं हे। त आहत जनक हे भाई, आहत जनक, जनक के घरवाली देख। तीनों झिन मन सकलाइस। वो कहत हे कइसे तोर घरवाला के नाम ला ले देस? वो कहत हे कइसे तोर घरवाला के नाम ला ले देस? उदे के घरवाली कथे, "उ तनी जात रहिस तेला हम केहेन, अनी उ देख, हम हमर घरवाला के नाम धर के थोरे बलाए हन।" जती के घरवाली कथे, "हमू ह काय ना का कि पूछेन, का जती?" जनक के घरवाली कथे, "हम थपक के धरेन तेला बताएन, नानमुन नहीं हे, आहा जनक।" तीनों झिन ले कोई किसम के दोष नहीं लगिस, कोई किसम के डांड़ मुड़ी नहीं लगिस। भोरहा म अपन घरवाला के नाम ला ले डारिस त। हम त इहाँ भगवत कथा म बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन, अउ इहाँ भगवान के भजन कीर्तन करे घनी, ओकर जय घोष लगाए घनी कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि जीवन में कोई दोष हो, ओकर निवारण हो जाही ना। हाथ ऊपर करके जोरदार। आज मिले हे मौका भजन के जी, सिया राम लगा ले। आज मिले हे मौका भजन के जी, सिया राम लगा ले। राम लखन अउ सीता जी, सिया राम लगा ले। मन मा राम लखन अउ सीता जी, सिया राम लगा ले। जाने कोन बेरा में जीव हा उड़ाही, उड़ाही भैया। जाने कोन बेरा में जीव हा उड़ाही, जाही, जाही नहीं बाँचे कोनो भर के। आज मिले हे मौका भजन के जी, सिया राम लगा ले। आज मिले हे मौका भजन के जी, सिया राम लगा ले। मन मा राम लखन अउ सीता जी, सिया राम लगा ले। मन मा राम लखन अउ सीता जी, सिया राम लगा ले। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। जय जय गुरुदेव। गुरुदेव। अरे सब लोग बोल रहे हैं ना, जय जय गुरुदेव। गुरु के नाम लेना हे ना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाय ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी। यानी परम पूज्य गुरुदेव, यानी श्री श्री 108 संत सिया भुवनेश्वरी शरण व्यास जी महाराज, जेकर कृपा से आज हमर गरियाबंद जिला में 23 झिन कीर्तनकार, वही गुरु के आशीर्वाद से ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। रावण पूछे लगे, अउ जब रावण जानिस ना, कहे लगे, "मैं दशरथ कौशल्या ल नी मिले दूं।" ब्रह्मा कथे, "जनम विवाह मरण गति सोई, अब जो जस लिखा तहां तस होई।" जे लिखा हे ते होके रही। रावण तैं कतको जतन कर दा, त एक झिन के उसने बिहाव नी होत रहा। जनम के रहे रहा तोतरा, माता पिता कन्हो नी रहा, त गांव के सियान मन ओकर बर छोकरी देखे ल जाय। अउ छोकरी देखे ल जातिस तिहां वो तोतरा ह गोठिया दे गा, "हमन अतना तन दई, अतना तन ते, ते अतना तन ता," गोठिया दे। अउ गोठिया तहन घर वाला मन जाने तहन cancel कर दे। गांव के सियान मन घुसिया गे ओकर बर, "जिहां जाथन तिहां तेहा गोठिया के पूरा बिगाड़ देथस रे। ए दारी कहूं गोठियाबे, हां, तोर बर अब छोकरी देखे ल नी जान, ए दारी नी दोतिया, ए दारी नी दोतिया।" फेर चल दिस छोकरी देखे ला। अउ छोकरी देखे ल गिस त ए दारी के छोकरी एकदम मोटा, टेरे में चाहा धर के निकलिस। अब जइसे चाहा धर के निकलत रहिस हे, वो छोकरी घा एक ठिन छुछू रहा, छुछू। मुसवा के डुप्लीकेट हो, सुकुरदुम हो जात हो। वो छुछू घलोक निकल गे गा। ये छोकरी सियान मन डहर चाहा देवत देवत जात रहय, अउ वो छुछू काय करिस, छोकरा बइठे रहिस हे, ओकर जींस भीतरी में जा खुसर गे। अतका बेर ले चुपचाप बइठे रहिस, घुरघुरासी लागिस तहन शुरू हो गे गा कूदे के, "मुतवा, मुतवा, मुतवा, मुतवा।" छोकरी कथे, "मुतवा नोहे दी, तुतु हे, तुतु।" सियान मन चाहा पियत रही तेला उगल डारिस। कथे, "जम गे रे, जम गे।" तोतरा बर तोतरी फिट हो गे। तो ये सब भगवान के हाथ बात हे ना, जो जस लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, ना बिहाव नइ होय, ना कन्हो मरे नहीं। ये सब भगवान के हाथ बात हे। रावण कथे, करम प्रधान विश्व रचि राखा। यानी करम करबो तहन ओ किस्मत ला घलोक बदल सकथन। यानी त का करबे? रावण कहे लगे, मैं दुल्हिन ला चोरा लूँ, दशरथ अउ कौशल्या, यानी कौशल्या ल मैं हर के लान लूँ, दुनों झिन नी मिलही, तहाँ राम के जनम नी आय। ब्रह्मा कथे, ओकर बिहाव होवत हे, ओकर बिहाव होत हे। रावण कथे, होवत हे, तेला मैं पूरा नी होल दों। अब पूरा नी होल दों कहिके पुष्पक यान में चढ़ गे। अब पुष्पक यान में चढ़ के निकल गे गा। ये ते गारा, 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 गारा भैया, रावण जावन लागे भाई। ये दे दक्षिण कौशल पहुँचे, रावण रुकन लागे भाई। ये दे दक्षिण कौशल पहुँचे, रावण रुकन लागे भाई। ये दे गारा, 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 गारा भैया, रावण जावन लागे भाई। ये दे दक्षिण कौशल पहुँचे, रावण रुकन लागे भाई। ये दे दक्षिण कौशल पहुँचे, रावण रुकन लागे भाई। सखी राम के नाम ला गा लेते, ओ सखी राम के नाम ला गा लेते, जिनगी के नइ हे ठिकाना रे, जिनगी के नइ हे ठिकाना रे। पछताबे त फिर भैया, पछताबे त फिर भैया, ये चोला तो तर जाही ना, ये चोला तो तर जाही ना, ये चोला तो तर जाही ना। संगी राम के नाम ला गा लेते, ओ संगी राम के नाम ला गा लेते, जिनगी के नइ हे ठिकाना रे, जिनगी के नइ हे ठिकाना रे। पछताबे त फिर भैया, पछताबे त फिर भैया, ये चोला तो तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। जय हो। बिन भक्ति जीव नहीं तरे, भज ले ते रामा रे। राम के भक्ति मा जीवन के मुक्ति हे, सुन ले ते मनवा रे। ओ राम के भक्ति मा जीवन के मुक्ति हे, सुन ले ते मनवा रे। पछताबे त फिर भैया, पछताबे त फिर भैया, ये चोला तो तर जाही ना, ये चोला तो तर जाही ना, ये चोला तो तर जाही ना। संगी राम के नाम ला गा लेते, संगी राम के नाम ला गा लेते, जिनगी के नइ हे ठिकाना रे, जिनगी के नइ हे ठिकाना रे। पछताबे त फिर भैया, पछताबे त फिर भैया, ये चोला तोर तर जाही ना, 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 ये चोला तोर तर जाही ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। रावण अपन काल ल जीते बा, यानी दशरथ कौशल्या के बिहाव होत रहिसे, ते कौशल्या ल चोराए बर चल दिस, यानी चोरा के लान घलोक डारिस, लेकिन जे लिखाय हे वो होके रही। होई है सोई जो राम रचि राखा, अउ को करि तरक बढ़ावइ शाखा। यानी ते कतको बुद्धि लगा डार, जे लिखाय हे ते होके रही, ओला काट नहीं सकस ते। हाँ? जइसे लिखाय हे तइसने होही ना। कतको ते जतन करके देख ले। हाँ, होई है सोई जो राम रचि राखा, अउ को करि तरक बढ़ावइ शाखा। यानी जनम, विवाह अउ मरन बर भई। अब बाकी सब हा तोर करम के ऊपर हे। ये तीन ठिन चीज हा, यानी भगवान के हाथ बात, जे लिखाय हे ते होके रही। जनम, बिहाव अउ मरन, ये तीन ठिन चीज भगवानेच के हाथ बात। अउ हानि लाभ, हानि लाभ जीवन मरन, जस अपजस विधि हाथ।